कनिया सिलवट कहाँ बा हो? चटनी पीसे के बा। बिना चटनी के खाना रोज दे देता रू। तारा चटनी पीसे में इतना अस्कत लगता। बताओ हम पीस ले हम। मम्मी जी ई गाँव ना शहर ह। रउआ जमाना में पिसात रहे सिलवट पे। आज के जमाना में लोग के पास टाइम बा। हई देखी मिक्सी एमे सब डाली या घर से पिसा जाई। बा एगो हम ही पुरानका जमाना के हो गइल बनी। है लो पीस दो घर से। जा मम्मी जी लाइने कट गए। अब चली बैठ के इंतजार करी, लाइन आई तो पिसाई। कनिया 2 घंटा हो गल अभी ले लाइन ना आए। हाँ मम्मी जी पता ना आज काहे इतना देर लाइन कटले बा। छोड़ी चटनी, चली खाना खा ली। का छोड़ी? बिना चटनी के खाना अच्छा लगेला। ऐसे तो अच्छा तारा लोग के शहर से तो अच्छा हमार गाँवे रहे कि जब मन करे पीस लो अपन सिलवट पर।